अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अशहदु अन ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लहु व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु अम्मा बअद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम मिन हम्ज़िहि व नफ़्ख़िहि व नफ़्ख़िहि। इन्नल लज़ीना यत्लूना किताबल्लाहि व अक़ामुस सलाता وأنفقوا مما رزقناهم سرا وعلانية يرجون تجارة لن تبور ليوفيهم أجورهم ويزيدهم من فضله والله غفور شكور। अल्लाह तबारक व तआला कुरान मजीद फुरकान हमीद की इंसानों सरा बहारे उसलूब सरा खिताब करी कम उसलूब के इंसानान और माशरत की सोसाइटी की योग सरा खबरें करी गई, लेन देन गई और योग को खबर जान को कोशिश की। तो दुनिया की जो इंसान गैर इंसान सरा लेन देन के कारोबार के तिजारत के दुनिया का कारोबार दुनिया का लेन देन जब बड़ा इंसान के चेहरा अगर डटा की नफा अगर तो मेरा उसी लेकिन जरूरी नहीं होती हमारा लेन देन और कारोबार और तिजारत की खाम खाबा डटा है दोसावत अगर तो नुकसान की अमूला अकबर की बोल के जाके मुशाहदा को देर जला घटाव करने की लेकिन ये ज़्यादा नुकसान जते और बाज़ वक्त खुदा से नुकसान किया और बर्दाश्त न हुआ। अल्लाह रब्बुल आलमीन कुरान मजीद फुरकान हमीद की दुआ और नस्तास और कुरान में तिलावत को करें कि अल्लाह तबारक व तआला निदा से कटे निदा से लेन देन निदा से तिजारत जिक्र गई जो फरमाई यरजून तिजारतन लन तबूर बाकी की हरगिज़ से नुकसान बनी अगर तिजारत के कम लेन देन में कम मामला अल्लाह रब्बुल आलमीन को दे आयत की दरी से जिक्र करी थी दरी के मतलब कि अगर दाकार गई इंशाअल्लाह अगर योगा से तिजारत और लेन देन के बाद सचोड़े के बाकी के अगर वो नुकसान पहुंचे। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाई इन्नल लज़ीना यतलूना किताबल्लाह अगर खलक के अल्लाह की किताब तिलावत यतलूना किताबल्लाह न कुरान मजीद अल्लाह रब्बुल आलमीन किताब है नबी तिलावत है तिलावत मानी कासो वक्तन फवक्तन और उलमाए किराम ना साबितौना अभी के हवाले तक वक्त मुनु सिर्फ मुख्तसर का यतलूना किताबल्लाह की का माना शामिल का कि अल्लाह रब्बुल आलमीन ने किताब मुस्तल गई क़िराअत गई और क़िराअत और मुस्तल इब्तिदा दागिर अल्फाज और मुस्तल नकी इन तबदा अल्फाज अगर दागिर कवाइद ज़वाबित दागिर बराकिबा तो अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन और दारंगी द अल्हम्दुलिल्लाह व अन्नास पूरे का अल्फाज दा तिलावत मुस्तल ज़बरदस्त रखे उस इब्तिदा की जो पहला अल्फाज तैयार है और बेहतरी जरूरी नहीं है कि माना मफहूम और तर्जुमा निकाला जाए लेकिन दागे बावजूद यतलूना किताबल्लाह की का शामिल है। तो इंसान की खबर है कि यतलूना किताबल्लाह की जिसम पूरी तर्जुमा माना मफहूम का नजर मदा बने तिलावत की शामिल नहीं और देश पैदल रिश्ते मदा बाकायदा वो साजिश है मुमकिन हदीसों की तरफ ना अगर तुम यानी यो मंसूबा पेश होगा जिता सबको मुसलमानों को माशरे की खबर फ़र्क है और बड़ी तरीके से वो फ़र्क है जितने मुसलमान जो इब्तिदा ना रजू का जरूर का
پنځو شپږو اتو کالو ماشوم د دې قرآن سره وابستګۍ تعلق ولري چې دا تعلق یې ختم شي. وکړه د درېو سره د پنځو کالو ماشوم هغه په نوراني قاعدې نه شروع کوي او بیا د الف لام میم نه یا د اخر عما یتساءلون قل اعوذ برب الفلق قل اعوذ برب الناس شروع کوي او ټول پاتې نه وایي. دغه الفاظ که صرف وایي نو د دې هېڅ فایده نشته چې څوک ورته ترجمه تفسیر نه ویلی. نو نن د 10% مسلمانان د قرآن سره د تلاوت په لحاظ سره وابسته دي. نو بیا کېدای شي چې 1% هم وي او چې یو ترجمه د تفسیر قرآن راکړي چې فایده یې د الفاظو نشته نو موږ څه کار د قرآن سره تعلق ولرو. نو په دې طریقې هغوی غواړي دا چې د مسلمان د معاشرې د ماشومانو د زړونو نه د لویو د زړونو د قرآن مجید د تعلق هغه محبت هغه ختم کړی شي. قرباني ولا دا په دې دا د دې لپاره هغه د قرآن په دې باندې ځان پوهېږي. دې نه چا انکار کړی چې د قرآن د معاني او د مفاهیمو د پوهې لپاره او بیا په دې باندې عمل کولو لپاره الله رب العالمین دا قرآن مجید رالېږلی دی. لیکن د دې مفاهیمو د تراکیبو او د معانیو د تفاصیلو نه مخکې چې کوم ابتدایي د دې قرآن سره تعلق دی د هغې انکار د هغې عدم ټول ځای نه ثابتېږي. د دې وجه نه ان الذین یتلون کتاب الله تعالی شی شامل دی چې د الله د کتاب لوستونکي خلک چې کوم دی نو هغوی یو داسې تجارت کوي کاروبار کوي چې د هغې به نقصان نه لري کا او په هغې کې دا شی شامل دی چې الفاظ د قرآن مجید به هغوی خامخا لولي. ترجمه او مفهوم او تفسیر هغه د هغې نه وړاندې مرحله ده. او بله خبره یعنې په ذهن کې هغه دا راځي چې نن هغه دا خبره کوي چې د ترجمې د تفسیر نه بغیر د قرآن هېڅ فایده نشته. نو سبا ده چې یو انسان ترجمه هم وایي د هغې مختصر تفسیر هم وایي نو هر څوک د قرآن مجید د تفسیر په مهارت کې ابن کثیر جوړېدی شي، ابن جریر طبري جوړېدی شي، امام شوکاني جوړېدی شي، یا بل غټ مفسرین چې کوم تېر شوي دي قرطبي هغه جوړېدی شي. د هغې مقام او مرتبې ته په تفسیر کې د قرآن په پوهه کې نشي رسېدی. او د دې زمانې نن قریب زمانه کې موږ سره تېر شوی دی د شیخ القرآن علامه طاهر بلخیري صاحب د هغې نه وروسته عبدالسلام رستمي رحمه الله د هغې مقام او مرتبې ته په تفسیر کې څوک رسېدی شي. د سبا د بزرګانو چې وایي د هغوی د مقام چې څوک پورې تفسیر باندې نه پوهېږي د قرآن هېڅ فایده نشته. نو اصل کې دا یو غټ سازش دی د هغې خلکو چې د مسلمان تعلق د قرآن مجید سره بلکل ختم کړي او بهانه یې راکړله چې یاره د قرآن معنا مفهوم په تفسیر کې څوک پوهېږي نو دې فایده نشته. یقینا فایده شته ځکه دا د وکیلانو لیکلی یو کتاب نه دی. دا د حکومت د پارلیمنټ یو جوړ شوی کړی کتاب د آیین او د دستور کتاب صرف نه دی. دا د الله احکم الحاکمین کلام هم دی. نو په دې کې معانی او د تفاصیلو ضرورت هم دی، لیکن د هغې نه مخکې دا د احکم الحاکمین کلام دی. د هغه کلام دومره عظیم کلام دی چې د هغې په لوستلو باندې الله رب العالمین اجر او ثواب ورکوي. او په دې خبره باندې یو سړی انسان ځان پوهیږي وایي که نه نو نبي علیه الصلاة والسلام چې کوم حدیث کې ویلي دي من قرأ حرفا نو اول حدیث کې الفاظ دي چې څوک یو حرف ولولي قرأ قرات کې د معنا د مفهوم د تفسیر مطلب نشته چې د قرات سره د تفسیر او د حرف په څه معنی یعنې په الحمد کې د الف څه مطلب دی، د لام څه مطلب دی، د حا څه مطلب دی، ترجمه یې څه ده، تفسیر یې څه دی. نبي علیه الصلاة والسلام د حرف خبره کوي. من قرأ حرفا چې چا یو حرف ولوسته قرات یې کړ نو هغه ته د هر حرف په بدل کې لس اجر او نیکۍ ملوي. یو خبره دا شوه دي الفاظ هم معلومېږي چې د قرآن مجید د حروفو په تلاوت سره اجر او ثواب الله رب العالمین ورکوي. معنا تفسیر سره چې څوک قرآن د هغه اجر او ثواب هغه الله رب العالمین ته دی پته ده، ځکه هغه یو قدم مخکې واخیسته، هغه مخکې مرحله هم طی کړه او بیا چې عمل وکړو یو بله مرحله طی
دا په نامه عمل کیږي. دویم دا چې نبی علیه الصلاة والسلام ته مثال بیان کړی دی. په دې سره نبی علیه الصلاة والسلام د حق نبی د حق رسول دعوت کوي هغه حق ثابت کیږي. الله رب العالمین قرآن مجید کې فرمایي وما ينطق عن الهوى ان هو الا وحي يوحى. پیغمبر کې د دین په خبره کوي نو هغه د وحي په بنیاد باندې کوي. الله رب العالمین په طرف نه د خپل خواهش نه هغه د دین خبرې نه کوي. نو دلته دا خبره چې کوي او بیا مثال بیانوي نو دا الله رب العالمین دا هغه په خپل باندې جاری کړی د وحي په ذریعه سره. ځکه نبی علیه الصلاة والسلام ته په خپله خو علم غیب نو چې راتلونکي وخت کې به داسې بدنصیب او کردار خلک پیدا کېږي چې هغوی به د قرآن د تلاوت پچپوزې کوي او استهزا به کوي او څوک وایي چې دا فرنچي زبان کې چې کوم دی دا کنځلې کول مثال د ناکین او نکلی دی او خلک به چې کوم دی هغه محظوظېږي او خوشحالي به ټول تمام مثال یې ورکړ. الله رب العالمین خو عالم الغیب دی. هغه ته د قیامت پورې چې څه کېږي د هغې نه وروسته څه کېږي څه شوي دي د یو ذرې ورته پته ده. نو هغه ته پته وه چې راتلونکي وخت کې به داسې کسان پیدا کېږي چې هغوی به دا بکواس کړي. نو د هغې په بنیاد باندې د نبي علیه الصلاة والسلام په ژبه باندې چې کوم مثال جاري کړ په هغې مثال باندې یو انسان هغه غور فکر وکړي د هغه د دې خبرې ته ته رسېږي ګهرای ته رسېږي چې د قرآن مجید د ابتدا کوم تلاوت او قرات کې په هغې باندې الله رب العالمین اجر او ثواب ورکوي او د هغې نه مخکې چې مرحلې دي د هغې اجر او ثواب الله رب العالمین ته نبي علیه الصلاة والسلام څه فرمایي لا اقول الف لام میم حرف. زه دا نه وایم چې دا الف لام میم دا ټول یو حرف دی بلکې الف حرف لام حرف میم حرف. الف جدا حرف دی لام جدا حرف دی میم جدا حرف دی. د دنیا غټ نه غټ مفسر راباسي او هغه بیا به معنا د الف لام ترجمه وکړه. د دې مقصد هغه به ضرور بیان کړي الف لام میم د نزول څخه مقصد دی کاف یا عین صاد د نزول څخه مقصد دی طه نزول څخه مقصد دی مقصد او هدف به ضرور بیان لیکن په خپل د حروف ترجمه سره تفسیر سره هغه یو مفسر الله اعلم بمراده بل توجیه الله دې مراد دې ترجمه باندې هغه خدوي. نو هر کله د الف لام میم معنا ترجمه نبی علیہ الصلوۃ والسلام نه راخودلې ځکه چې الله رب العالمین ورته نه راخودلې او یا ایها الرسول بلغ ما انزل الیک من ربک فإن لم تفعل فما بلغت رسالته. نو الله ورته خودلې او بیا نبی علیہ الصلوۃ والسلام ورته نه خودلې نو الله رب العالمین فرمایي چې بیا پتا ده الله رب العالمین پیغام هغه حق نه لکه دا پیغام خلکو ته ورسو. زموږ ایمان دی عقیده چې الله رب العالمین خپل پیغمبر ته څه نازل کړي دي هغه مخکې امت ته رسولي دي. نو هر کله چې د الف لام میم ترجمه یې موږ ته نه ده ښودلې نو دا مطلب چې الف لام میم ترجمه نشته او د دې باوجود چې د دې ترجمه نشته او موږ ته نه ده معلومه او نبي علیه الصلاة والسلام وایي دېرش کتاب میلاوي دي. نو دې نه څه ثابتېږي چې بغیر د ترجمې او بغیر د تفسیر د علم نه هم د قرآن مجید د الفاظو د حروفو په تلاوت سره الله رب العالمین هر حرف په بدله باندې لس نیکۍ ورکوي. نو ان الذین یتلون کتاب الله کوم خلک چې د الله د کتاب تلاوت کوي. دویم واقام الصلاة کوم خلک چې د لمونځ قایم کړي او د لمونځ قایمول هغې کې فرایض واجبات د لمونځ ارکان او د لمونځ سنن او مستحبات دا ټول شامل دي او په هغې کې باجماعت نماز هم شامل کړي. په باجماعت نماز کې صفبندي د سنت مطابق جوړول هغه هم شامل دي. نبی علیه الصلاة والسلام فرمایي فإن تسویة الصفوف من إقامة الصلاة. صف صحیح جوړول دا د لمونځ د قیام نه دی قایمولو نه دی. دې د وجې نه قدم سره قدم او اوږې سره اوږه زموږ سلفیان او اهل حدیث هغه چې کوم دی کلا ودرېږي نو اوږې بله میلاوي او قدم یو بل سره نه میلاوي دا د سنت خلاف دی. او احناف هغه چې کوم دی نامنه قدمونه نه میلاوي بله اوږې میلاوي دا د سنت خلاف دی. د باړۍ مطابق چې لاندې قدم بل مسلمان سره قدم میلاو شي بله اوږه میلاو شي نو دا د سنت مطابق صفبندي ده. نعمان بن بشیر رضی الله تعالی عنہ حضرت انس بن مالک رضی الله تعالی عنہ صحابه کرام هغه د صفبندۍ ذکر کوي او بیانوي. نو هغه دا بیانوي چې د یو
मुसलमान तो मजबूता कर रोहबी सरा मिला भी ये तरफों का से मिला और बल तरफों का से मिला वजह पर दरुस पर कायदों की शामिल थी और अकाम सला कम खलक थे कुल खलक के मुस कायम कर दावे और दरन वरम फकुल मिम्मा रज़क़नाहुम सिर्रन व अलानिया कम खलक जो अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए मन में रज़क़ पर पड़े तो आगे न खर्च करें बपड़ा बाने पकारा बाने अरे खर्च को वरम फको मुदाखलत अल्लाह के किताब मुस्लिम की मुस्कारों की और अल्लाह बना के पपटा पकारा बाने द अल्लाह माल खर्चों की या जो तिजारत में तको दासी तिजारत है दासी लेने अगर उम्मीद साथ चाहे कि नुकसान में हिच चलेगी उसे अनफरमान वाला रकमान से वो आलानी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पकड़ो हदीसों को दे तरजीह कर रहे वो खुशबू इससे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ला हसद इल्ला फी इस्नतैन पदो खुबू की जिम्मेदारी और रश्क और हसद नश्तरे ना जुटा मुख्तलिफ करके सियानी अगर कहोगे जो दो कि अल्लाह रब्बुल आलमीन चाहता है हिकमत इल्म व कुरान और हदीस और बिहार पर आगे बातें अमल की नंबर अगर कोई चीज अल्लाह का इल्म व कुरान और हदीस और बहुत बातें अमल की तो काश सुन ना सके और फिर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम रजुल आताहु अल्लाह मालन बला सके कि अल्लाह माल व करे अलमाल नहीं है रजुल आताहु अल्लाह माल अलमाल और मालन उलमा बदीवान की चेहरा मालन की तनवीन लनकीरे दा अल्लाह रब्बुल आलमीन नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वली मालन ले माल वाला करे बेतहाशे वाला करे डेरी वाला करे और बिना कि भी माल करे नसब की जगह से शर से रुपए वाली और अल्लाह ताला को बाहर की खत ना काबिल रश्क और दस्याले तसआमले कि फसलतहु अला हलकतिही फिल हक नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाते हैं अल्लाह रब्बुल आलमीन अगर कसबिया मुसल्लत की बारे माल का हलाकत व तबाह वाले हक पला के निकुलने वाले अल्लाह पला की कुलना होते लकुने वाले अल्लाह पला की लकुना होते जुर्गुने वाले अल्लाह पला की जुर्गुना होते तीत वे लगेगी काबिल रश चले उमर बिन आयशा सिद्दीक़ा रज़ियल्लाहु ताला अन्हा सरकार बारी जनाना बना होता है और खास तौर से नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो वफात के उसको आखिरी उम्र कि अब्दुल्लाह बिन जुबैर ने खुरैब अगर मक्की इंज़िमाम और इंसिराम बलास के वास्ते हुकूमत के वास्ते अगर वक्ती जो उम्र मुमिनीन ने रज़ रोजा तो रोजे को रज़ बांधे अब्दुल्लाह बिन जुबैर रज़ियल्लाहु ताला अन्हु नमाज पढ़ी थे उनके जैसे दरजे यानी माहम वाला टाइम बात हो गई यो लाख दिरहम रोने गए सुना यो लाख दिरहम नंद 200 दिरहम में सुना मिलेगी यो लाख 50,000 तो 200 दिरहम नंद 0 दिरहम में सुना मिलेगी 10 लाख तो पाकिस्तान में 10 लाख तो मामूल से साहब बोलोगे यो लाख दिरहम में सुना करोड़ मिलेगी करोड़ कम से कम 15-16 करोड़ रुपए मिलेगी उमर मुमिनीन का अब्दुल्लाह बिन जुबैर रज़ियल्लाहु अन्हु की जमानत अपना स्टार पा रही उमर मुमिनीन पहला खादिमा उम्र दर्रा गालिबन अगर रोज का वक्तवी जिमनादी का कसानों की कुल मुस्तहिक खलक दे अगर अबूल का और अगर मानने का 1 लाख दिरहम तकसीम का यानी जाके जरूरत तो पाया वाले के लिए जब पहले जरूरतमंद था जैसे बखरीद को रसूलुल्लाह ने पानी ना अगर खादिम होना गया और कसान की मुनादिर शो कसान रात में तरबीत पूरी चुका लाख दिरहम की यो दिरहम पातनिश 2 लाख दिरहम की यो दिरहम पातनिश और देखिए इफ्तार टाइम शो माहामे नूरुल मुमिनीन और अखबार खादिम दौरी चेहरा ये इफ्तार से बंदोबस्त होगा यीशु क्रिस्त बोल के इफ्तार के para kata spesifik pada kan dalam pada kan wahai sedasi seluruh warga sudah iftara bangsa sebagai. Namun begini Aisyah
रज़ियल्लाहु तआला अन्हा कहती ला तुअन्निफीनी वो जो खबर वक्त शर्मा तरा खबर उसमें करा का आगे वक्त या लाश आकड़े मामा यो दिरहम के पानी को नजारा बसादस को उस पर लागे बंदोबस्त बस आगे वक्त या लाश आकड़े तो बोले लाल देखो ये दीनी और अनफक़ु बिमा रज़क़नाहुम सिर्रन व अलानिया अब्दुर्रहमान बिन औफ रज़ियल्लाहु तआला अन्हु का रवायत तो ये वक्त 40,000 दिरहम अगर वो उसमें प्लाट खर्च है और अगर सलीब ज़रा दिरहम राजा मत गई और उन महादुल मोमिनीन प्लाट वक्त के चित्र में बंदे हुए न पूरे रावण निकले और 40,000 दिरहम में नबी अलैहिस्सलाम का अज़वाज मानी तकसीम करे किदा ज़माने प्लाट में से आगे भी होगा पूरी लगे रात में नहीं मानी तकसीम अगर अल्लाह रब्बुल आलमीन दा मकाम दा मर्तबा से ना होता है कि बस खबर मानी नहीं कमरे वाली रज़ियल्लाहु अन्हु एक किरदार दादा अमल अगर ये आयत मुख्य तो जिया दादा से तिजारत इस पति के नुकसान निश्चित है तो दुनिया में तिजारत और कारोबार की नुकसान ही लेकिन अल्लाह रब्बुल आलमीन से जितना तिजारत करो कारोबार और लेन-देन करो अगर की हेस के संग में नुकसान बनी वो अनफक़ु बिमा रज़क़नाहुम सिर्रन व अलानिया यरजून तिजारतन लन तबूर लियफ़रहू बिजुरहू दे बारे अल्लाह रब्बुल आलमीन बहुत बड़ा अजर देगा और सिर्फ अजर और नहीं वो यज़ीदहू मिन फ़ज़ल अल्लाह का फजल मजीद अल्लाह और क्या मजीद फजल से अल्लाह रब्बुल आलमीन दीदार अल्लाह दीदार नबी अलैहि सलाम मलकर तो जन्नत के हज़रात सहाबा किराम रज़ियल्लाहु अलैहिम अजमईन को मौजूद हुए नबी अलैहि सलाम को मौजूद हुए बड़े कि अल्लाह रब्बुल आलमीन पर दीदार पर ज़ियारत अहले ईमान का अहले जन्नत का नसीब है वो यज़ीदहू मिन फ़ज़ल वल्लाहु गफूरुन शकूर अल्लाह रब्बुल आलमीन गफूर के होते हैं और कदरदार अल्लाह रब्बुल आलमीन दीन का कुरान हदीस को आमल करो दावत अहले हदीस टीवी जानगड़ी और मुस्तनद मालूमात बांदी मबनी बेशमेरा तालीमी और दीनी वीडियोस लपारा जमुंगा पाना सब्सक्राइब करें और जमुंग द नवी वीडियोस ना द अपडेट लपारा और बेल आइकन क्लिक करें।